जोर वर्षा माने बहुत जोर आज वर्षा पागे तो कौन खाइब वर्षा पागे मटन मटन करिया ठीक है चलो समय लागू पाछे तू पाखकु मु फेरिछि तो भितरे मु दुनिया मोर देखिछि समय लागू पाछे तते मु फेरि पाइछि तो भितरे मु दुनिया मोर देखिछि ते झड़ झंझा आसिले तो साथी रे मो रहिबे तो हाथ को धरिछि मु सब कर्तव्य म करिबे तो हसारे हस फेरि तू दुखरे कांदुछि समय लागू पाछे तू पाखकु मु फेरिछि तो भितरे मु दुनिया मोर देखिछि बढ़िया देखा जाଉଛି ଇଚ୍ଛା ହଉଛି ଏଇଠୁ ଏମିତି ଖାଇବା ପାଇଁ ଆପଣ ମାନେ କୋଉ ଗାଁରେ ଇଚ୍ଛା ହଉଛି କଞ୍ଚା ଖାଇବାକୁ କେତେବେଳେ ହବ ତ ମଟନ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ହଁ ମୁଁ ତତେ ଖାଇବି ମଟନ ରେଡି ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଖାଇବା